इस बार का चुनाव जमीन कर पट्टा, जमीनी कर मालिकाना अधिकार के साथ साथ में सिक्स शेड्यूल के रूप में बहुत ज्यादा एक ऊपर बात कर रहे हैं। सिक्स शेड्यूल लागू हो के अलीपुरद्वार पूरा ये डुअर्स एरिया में सिक्स शेड्यूल लागू हो के ही इस बार का चुनाव लड़ल जाए रहे। तो का अब यहाँ भाजपा सांसद हुए के बाद में रोरे पर पढ़ने रोरे भी सिक्स शेड्यूल के बारे में बात करें, आपका आगे लेके रोरे जाए के बाद विषय के लेके रोरे बटले का पहल रही सिक्स शेड्यूल के रूप में। जे भी डुअर्स का चा बागान का जे भी डिमांड है, मुद्दा मान है, बात के मैं खुल के कह सकूं कल की सरकार दीवी नहीं दीवी सरकार का बात बात के, लेकिन मगर मुद्दा के वहां तक पहुंचाए कि हमनी का चा बागान साथी हमारे समाज कर बात के, डुअर्स बात कर बात के, इस चीज के हमनी के मुद्दा के पहुंचाए नहीं होता है तो हमनी का दाबी का बात हुई। सभा चुनाव 2024 के बाद जे के रिजल्ट आने चाहे तरीके ओकर बाद में आज हमी के बीच में जुड़ चुका है आदिवासी नेता, आदिवासी अगुआ श्री लुइस कुजूर जी हमके बीच में जुड़ चुका है। लुइस कुजूर जी, रोले के स्वागत है। विशेष करके जब पिछले दिन का रोले का जो इंटरव्यू हो रहा हमने मैंने जान रही जे तृणमूल छोड़ के रोले भाजपा में शामिल हो रही और जाहिर सा बात है कि एखन अलीपुर द्वार में भाजपा सांसद मनोज तिग्गा जीत चुका है। अब रोले का का प्रतिक्रिया है, रोले का कहे चाहिए अब ऊपर जीते के बाद में? सबके जय जोहार। साथ ही मैं प्रेम सादरी की मैं धन्यवाद दे चाहना। अब विगत हमने 4 तारीख हमने देखे के पारली जे मनोज तिग्गा अलीपुरद्वार लोकसभा केंद्र से जययुक्त होला। अलीपुरद्वार लोकसभा केंद्र का जितना भी हमने के बसोबास करेगा, साथ ही चापागान में, साथ ही डुअर्स में जितने भी बसोबास करेगा, सभी हाथ दुई हाथ धर के उके वोट दे के जययुक्त करना है। से जितना भी डुअर्स वासी, साथ ही अलीपुरद्वार लोकसभा केंद्र का जितना भी हमने यही सबके तहे दिल से धन्यवाद दे चाहना। तो से आइज हमने जानिला आगामी कई 9 तारीख प्रधानमंत्री जी का शपथ ग्रहण है। हमने सबे खुशी है, हमने शपथ ग्रहण ले हमने बोले बड़े धूमधाम से खुशी मना तो से रोले से सवाल रहता है, खुशी का बात तो है कि यहाँ से सांसद जीत चुके, लेकिन हमने सबे जाने पूरा डुअर्स वासी जाने रोले तृणमूल में रहे, अचानक से तृणमूल छोड़ के अब भाजपा में आ गई। भाजपा में आने के बाद में सांसद जीत चुके हैं, तो इकर से पहले रोले का कहना रहे कि तृणमूल में रह के इसमें कोई भी काम रोले करत रही, कुछ आवाज उठात रही तो रोले कर बात तो सुनल नहीं जात रहे या फिर चाय पकाने का जो मुद्दा मने रोले राखत रही वो सुनल नहीं जात रहे के रोले कर आपत्ति जताई रही, रोले कह रही जे ऐसा हम के आवाज नहीं सुनल जाए रहा से ले तृणमूल छोड़ भाजपा में शामिल हो रही। तो का एखन उम्मीद है कि एखन भाजपा सांसद जीतने के बाद में अब का रोले का आवाज सुन जाए, अब का यहाँ चाय बागान का समस्या हल होगी? काली कि इकर से पहले 2019 का चुनाव में भी यहाँ से भाजपा सांसद ही जीत रहे जॉन बारला जी, तब भी तो कोनो काम नहीं हो रहा। लेकिन का अब एखन भी एखन यहाँ सांसद मनोज तिग्गा होए के बाद में अब का होए के उम्मीद है कि होए के? अवश्य हमने विश्वासी है जे इकर आगे भी 2019 में जॉन बारला यहाँ से जययुक्त हो के मंत्री बन रहे। लेकिन मैं एक तो बात कहना चाहूंगा जे एच अलीपुरद्वार लोकसभा केंद्र में जे मनोज तिग्गा जे जययुक्त हुई है, दुई दुई बेगर विधायक रहे आहे, साथ ही उगर गुडविल, शिक्षित, साथ ही उगर अभिज्ञता है। सेले आइज उ डुअर्स कर लागिन, साथ ही अलीपुरद्वार लोकसभा केंद्र कर लागिन वो बहुत कुछ चिंता भावना कई है और बहुत कुछ चिंता भावना कर, कर साथ ही वो बहुत कुछ करे के इच्छा रखेला। तो सेले आइज जोन बारला से हट के वो बहुत कुछ काम करे कर चेष्टा करी और करबे करी, ये विश्वासी है। और 100% हमार अलीपुरद्वार लोकसभा केंद्र का जे मनोज तिग्गा जी है, वो अवश्य अलीपुरद्वार का लोकसभा का जे डेवलपमेंट है, डेवलपमेंट के करी। तो सेट आइज मोय आगे तृणमूल में रहो, वो बेरा आदिवासी मनकर जे कुछ बात विचार या डुअर्स कर जे बागान कर जे बात विचार है, ई ई बात विचार मन के, ई मुद्दा मन के हुआ रही के कहा नहीं जाते हैं, मैंने कहे कर मौका नहीं मिलत रहे बा कहे कहाँ से भी उ चीज के दबाई दवाल जाता है। लेकिन आज मैं यहाँ रही के मैं कहा जे भी डुअर्स कर चा बागान कर जे भी डिमांड है, मुद्दा मान है, ई बात के मैं खुल के कह सकूं कल की सरकार दीवी नहीं दीवी सरकार कर बात बात के, लेकिन मगर मुद्दा के वहां तक पहुंचाए कि हमनी कर चा बागान साथी हमारे समाज कर बात के, डुअर्स बात कर बात के। इस चीज के हमने के मुद्दा के पहुंचाए नहीं होता है, तो हमने के दावी करा के पास हुई तो से मुद्दा के हमने खुल के हमने कहो जाते सरकार तक पूरा देवी नहीं देवी सरकार कर बात होगी, लेकिन हमने कर मुद्दा है, मुद्दा के हमने पहुंचा कर चेष्टा करो। इस बार का चुनाव जमीन कर पट्टा, जमीनी कर मालिकाना अधिकार के साथ साथ में सिक्स शेड्यूल के रूप में बहुत ज्यादा एक रूप में बात कर जा रही है। सिक्स शेड्यूल लागू हो के अलीपुरद्वार पूरा ये डुअर्स एरिया में सिक्स शेड्यूल लागू हो के ही इस बार का चुनाव लड़ल जाए रहे। तो का अब यहाँ भाजपा सांसद हुए के बाद में रोरे पर पड़ने रोरे के सिक्स शेड्यूल के बारे में बात करें, अब का आगे लेके रोरे जाए का विषय के लेके रोरे बटले का पहल रही सिक्स शेड्यूल के रूप में। मैं सबसे पहले कहे चाहूंगा, हमने जान लिया वर्ष में 2007 में जो हमारे विकास परिषद का आंदोलन होला, वह आंदोलन घड़ी से ही इस सिक्स शेड्यूल कर बात हुई थे बताबी बाईस चीज के कर आंदोलन भी होला। तो आइस मैं कहलो तो जो मेरा मैं उ दल में रह फने मोर बंद करल जा रहे, मैं बगान कर लगिन, साथ ही जे बगान कर दाबी दावा कर लगी, साथ दुआर कर दाबी कर लगी, मैं कुछ कह नहीं सकता हूँ, लेकिन आज मैं खुल के कह सकता हूँ। आज जे जितना भी संगठन है, इस संगठन में डुअर्स कर आदिवासी जितने भी संगठन है, इवन जे दाबी है सिक्स रुपये दाबी, साथ ही सरना कोट कर जे दाबी है, साथ ही या रांची का जे ट्रेन जाला सप्ताह एक तो ट्रेन उके कम से कम सप्ताह में 3 बेर रांची का ट्रेन जा से अच्छा हुई, लेकिन यहाँ डुअर्स तराईवासी रांची में जाकर जाना आना कम्युनिकेशन गेट भी जाते जेकर चलते हुआ रिश्ता रिश्तेदारी में हेरे हेरे बनाए जाते जेकर चलते गेप हुई जाते। तो यही सब कह के दाबी है। तो आज मैं कह चाहूँगा जे सिक्स शेड्यूल का और साथ ही सरना को कर जे जे डुअर्स वासी कर जे दाबी है, इस चीज के हमनी मनुष्य का हमनी राखो, कम से कम इस चीज के दिल्ली तक, दिल्ली का पार्लियामेंट तक की आवाज उगा हमने यह चाहिए। कारण कि ऐस मोके मोके डिमांड की आगामी तक उठा के नहीं होता है, लेकिन ऐस हमनी सरकार दिवी नहीं दिवी सरकार के बात है, लेकिन जो हमनी का डिमांड है, ये डिमांड के कम से कम पार्लियामेंट तक तो उगा। जो डुअर्स वासी का ई दाबी है, बागान डुअर्स में जितने भी चा बागान बांधा है, साथ ही सरना कोट का साथ ही सिक्स शेड्यूल का जो भी जे डिमांड है जे डुअर्स का आदिवासी पर इस चीज की मांग होता है, कम से कम इस चीज के पार्लियामेंट में उठाई हमने भी चाहिला। सरकार दीवी नहीं दीवी छानबीन करके का है कैसे करके का करी नहीं करी सरकार कर बात है, लेकिन आज उ दल में रखन के इस चीज से वंचित करल जा रहा है, मगर आवाज उठा नहीं होता है। लेकिन आज मैं खुल के आदिवासी समाज कर लगिन, डुअर्स कर लगिन, चा बागान कर लगिन, मैं बात करे सको ना। तो आज जे भी डिमांड है, ये डिमांड के हमने एमपी है सारा है, इस चीज के हमने राखो जाते आगामी दिन पार्लियामेंट में बात के उठाई हमने यह चाहिए। साथ ही आगामी दिन जे जेनियर डुअर्स में बागान में जे बागान है, ये बागान का अवस्था কিন্তু दयनीय अवस्था है। हमनी के बागान के ठीक ठाक रखे पड़ी चल ताकि चाहे कि हमनी के जिंदगी बागान में भली भांति गुजरी। तो से हमनी चाहिए जे भी दाबी दवा है, ये दाबी दवा हमनी के जे एमपी साहब है, ई हमनी का संगठन में भी आदिवासी संगठन में कुछ चीज के होने रखवाए हमनी बात के रखो जाते आगामी दिन ये बात पार्लियामेंट में उठी। ए हमनी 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 का एमपी मनोज से ये हमनी का रिक्वेस्ट है। और अच्छा, रोरे को पे कुछ आरोप भी आए जब रोरे इंटरव्यू में दो थी तो कई सारे आदमी का आलोचना रहे कि रोरे के तृणमूल में जगह नहीं मिले कर वजह से, पोस्ट नहीं मिले कर वजह से रोरे वहां से हटली, ठीक है, वहां से हटके भाजपा में शामिल होने। तो का एक भाजपा में रोरे के कोनो पोस्ट मिली या कोनो जगह मिली से लेकर यहाँ समर्थित आई ऐसे कुछ है? नहीं, मोके पोस्ट से मतलब ना, मोके पोस्ट से मोके मतलब ना। मैं चाहूँ ना डुअर्स में बगान का डेवलपमेंट हो, बगान का जो मुद्दा है ये मुद्दा मन सक्सेस हो, जेनियर मिनिमम वेज कर बात हमने कहिला, साथ ही जमीन कर पट्टा जो 5 डिसमिल जमीन है इकर हमने घोर प्रतिवाद करिला। हमने जमीन कर पट्टा नहीं, हमने मालिकाना अधिकार लगी। साथ ही जगह बगान बगान में बहुत ऐसे बगान है डुअर्स में तराई में जो बगान बंद हुई जाते। साथ ही हमने कुछ दिन आगे देखे पहले बगान का अवस्था बगान जेल जाते रहे गर्मी के कारण से, तो से चलते बगान का अवस्था दयनीय है। तो हमने चाहिए जब बगान पर बंद है ये बगान को खुलो और साथ ही जे बगान में गिरजिटी फोन पैसे का जो समस्या है इस समस्या को के साथ हमारे हमने का जो मनस्तिज्ञा है के इस पीएफ का समस्या, गिरजिटी के समस्या, इस समस्या के दिल्ली या एलसी डीवाईटी साथ ही पीएफ कमिश्नर जगह कई पीएफ का समस्या के समाधान करो। काली की पीएफ का समस्या, हमार माए बाप छोटे से कमाते कमाते बूढ़ा हो जाएगा और एकमात्र ये रहेगा जे पीएफ का पैसा। तो इके पीएफ का पैसा मेरा जो पावे में हमने का नाम कर चलते गलती, डेट ऑफ बर्थ कर गलती कर चलते पीएफ पैसा में दलाली घुस जाएगा और 50-50 लगेगा। तो सेले ये चीज ना हो और जो फिर पीएफ पैसा है, ये पीएफ पैसा सटीक पैसे समय पर पाओ, ये हमने चाहिए। तो कहीं ना कहीं हमने पूरा डुअर्सवासी या डुअर्स कर हर एक नेता मन जाना है, चाय बगान में समस्या है और उस समस्या का समाधान नहीं हो सकते है। तो का अगर रोले को उम्मीद है कि जितना भी समस्या रोले बता ले, पीएफ का हो या ग्रेजुएटी का हो, डॉक्यूमेंटेशन का वजह से कई बार पीएफ में घोटाला होते, तो का इस समस्या के लेके रोले मनोज टिका जी के सामने, सांसद जे नव नियुक्त हुआ है, सांसद मनोज टिका के साथ में रोले का बात करे का ही सॉल्यूशन के लेके कुछ आगे बढ़ेगा ही? हाँ, अवश्य। हमने जानीला सबे बागान करेगी। बागान में माए बाप पानी में, रौद में, धूप में, बरसात में, आंधी में, तूफान में, सांप, बालू, गोजर, साथ ही नाला ढोड़ा से कमाए के हमारे माए बाप गुजरे ना। तो आइस यही गिरगिटी कौन पैसा पाए पर नखरा दिखाए ना, ये चीज ना हो हमने चाहिए। ये चीज भी मनोज तिग्गा अवश्य खुदे बागान करे के चीज जानेला, वो चीज की भी अपने आप समाधान करे का चेष्टा करी बा करेला और करे करी कि हमने विश्वासी है। तो सेल हमने चाहिए आगे हमने जे बागान का जो समस्या है, इस समस्या को अवश्य मनोज तिग्गा समाधान करिए। ओके, धन्यवाद हमके साथ में जुड़े कर लगिन। उन्होंने बहुत ही अच्छा मुद्दा लेके आए और हमें आशा करेगा कि चाय बागान की जो समस्या है, उन्होंने जरूर आगे लेके जाओ और जो भी समस्या है, वो समाधान हो। धन्यवाद हमके साथ में जुड़े कर। जोहार।